शांति। अॼु जी मुलियात 26/2023। अॼु मिठा बाप चवंदा मीठी मीठी बार। हाणे घोर अंधियारो भयानक रात पूरी थिए थी। ॾींहं में तव्हांखे ॾींहं में हलणो आहे। इहा ब्रह्मा जो बेहद जो ॾींहुं ऐं रात जी कहानी आहे। हाणे रात पूरी थी, हाणे ॾींहं तरफ असां हलूं था। प्रश्न: सेकंड में जीवन मुक्ति प्राप्त करण वा हीरे तुल्य जीवन ठाहिण जो आधार छा आहे? उत्तर आहे सच्ची गीता जो भागवत भगवान वाच्य आहे। बाप तव्हांखे सम्मुख जो डायरेक्शन ॾियनि था। सेकंड में जीवन मुक्ति प्राप्त करण जो ऐं हीरे तुल्य जीवन जो आधार कहिड़ो आहे? सच्ची गीता जो श्रीमद भगवत गीता आहे। श्रीमद भगवान वाच्य आहे। बाप तव्हांखे सम्मुख जो डायरेक्शन ॾियनि था। इहे ई सच्ची गीता आहे न, जंहिंसां तव्हां सेकंड में जीवन मुक्ति पद जी प्राप्ति तव्हांखे थींदी आहे। तव्हां हीरे तुल्य ठहींदा आहियो। इन सां असां हीरे तुल्य ठहींदा आहियूं। प्रश्न: स्वर्ग जे घनेरे सुख के पुरुषार्थ जे आधार सां मिलंदा आहिनि? उत्तर आहे रोज जी पढ़ाई ऐं योग सां स्वर्ग जा घनेरा सुख मिली वेंदा आहिनि। इन करे पढ़ाई में कॾहिं बि थकणो न खपे। बाप टीचर ठही करे पढ़ाइनि था त तव्हां सुठे मार्क्स सां पास थियण जो पुरुषार्थ करो। बाबा त बाबा ॾिसो, निराकार परमात्मा पावन आत्मा पतित दुनिया में अची करे असांखे टीचर ठही पढ़ाए थो त असांखे पुरुषार्थ करणो आहे। इन में आशीर्वाद व कृपा जी ॻाल्हि न आहे। गीता रात जे ॾाही थकजो न। ओम शांति। हाणे ये गीत तव्हां ॿारनि न ठाराया आहिनि। ये सब फिल्म वारनि वेही ठाहिया आहिनि। अर्थ त कुझु बि सम्झंदा न आहिनि। हर हिकु ॻाल्हि जो यथार्थ अर्थ न ॼाणण सां अनरस थी वियो। ॻाईंदा बि आहिनि, सम्झंदा कुझु बि न आहिनि। हाणे तव्हां ॿारनि खे श्रीमत मिली कंहिंजी? भगवान जी। हाणे असां सम्झंदा आहियूं न गीत जो पहिरियां जा फिल्मी गीत आहिनि, उन्हनि जो अर्थ ई बाबा वेही ॿुधाईंदा आहिनि। भगवान की भगत न ॼाणदा आहिनि त उन भक्तनि जी सदगति कीअं थिए? भक्तनि जो रक्षक आहे भगवान। रक्षा मांगदा आहिनि, जरूर कोई दुख आहे, असांजी रक्षा करो। ॾाढा ॻाईंदा आहिनि, परंतु भगवान कहिड़ा कंहिंसां रक्षा कंदा आहिनि इहे न ॼाणदा आहिनि। भगत अथवा ॿार पंहिंजे बाप खे न ॼाणण जे कारण केतिरा दुखी थी विया आहिनि न। हाणे हिन जो अर्थ तव्हां ॿार सम्झंदा आहियो कि बिना भगत न ॼाणे करे भगवान खे यादि करनि था, तॾहिं त हुननि जो कल्याण नथो थिए न। हाणे आहे घोर अंधियारी भयानक रात। अॼुकल्ह जी रात आहे न, कोई बि विद्वान आचार्य पंडित न ॼाणदो आहे कि रात कंहिंखे चइबो आहे। ये तो ये जानवर भी जानते हैं कि रात सुम्हण जी आहे, ॾींहुं जगण जो। चिड़िया भी रात जो सुम्ह पईंदी आहे, सुबुह थींदो आहे त उथी वेंदी आहे। उहा ॾींहुं रात त कॉमन आहे। इहा ब्रह्मा जी बेहद जी रात, बेहद जो ॾींहुं आहे न। त मनुष्य ॾिसो, ये जेको असली में सृष्टि जो ॾींहुं ऐं रात कॾहिं कॾहिं थींदो आहे, ये मनुष्य न ॼाणदा। बाक़ी डेली जो रात सुबुह रात थींदी आहे, उहो त जानवर भी ॼाणे सघंदा आहिनि। त बाबा जी तो मनुष्य आहियो त कुझु त बुद्धि हुजणी खपे न असां में। बेहद जो ॾींहुं सत्य त्रेता, रात द्वापर कलयुग। अधु खपे न। ॾींहं जी आयु भी 2500 वर्ष आहे। हिन ॾींहुं रात जो त कंहिंखे पतो ई न आहे। ब्रह्मा जो ॾींहुं रात जे बारे में त कंहिंखे पतो ई न आहे। हाणे तव्हां ॿार ॼाणदा आहियो कि रात पूरी थींदी आहे, अर्थात 84 जन्म पूरा थींदा आहिनि।
अथवा ड्रामा जो चक्कर पूरो थियो पोइ ॾींहुं शुरू थियणो आहे। रात खे ॾींहुं, ॾींहुं खे रात ठाहिण वारो के इहा बि कोई ॼाणंदो न आहे। भगवान खे न ॼाणंदा आहिनि त इहे सभु ॻाल्हियूं कीअं ॼाणे सघंदा आहिनि। त रात खे ॾींहुं के ठाहींदो आहे बाबा, ॾींहुं खे रात रावण। भगवान खे न ॼाणंदा आहिनि न। मनुष्य पूजा कंदा आहिनि परंतु सम्झंदा न आहिनि कि केरु आहे जंहिंजी असां पूजा कंदा आहियूं। बाप बि सम्झाईंदा आहिनि। पहिरियों मुख्य ॻाल्हि आहे गीता जो खंडन करण जी। पहिरियों मुख्य हुननि खे ॿुधायो कि गीता खंडन थियल आहे। चई श्रीमद भगवत गीता, गीता जो पति आहे भगवान, न कि मनुष्य। ब्रह्मा विष्णु शंकर जो खे देवता चईंदासीं। सत्य जय मनुष्यनि खे दैवी गुण वारो चईंदासीं। दैवी धर्म वारा श्रेष्ठाचारी खे देवताई गुण वारा चईंदासीं। असां दैवी धर्म वारा श्रेष्ठाचारी, असां आहियूं देवताई गुण वारा। भारत खे मनुष्य श्रेष्ठाचारी, भारत जा मनुष्य श्रेष्ठाचारी हुया, उहे ई पोइ आसुरी गुण वारा ठही। त बाबा चवनि था देवता था जंहिंमें दैवी गुण वारा हुजनि, दैवी गुण हुजनि, उहो मनुष्य चईंदा आहिनि। त भारत जा मनुष्य पहिरियों श्रेष्ठाचारी हुया त देवता कहलाईंदा हुया, दैवी गुण वारा हुया त देवता कहलाईंदा हुया। हाणे पोइ उन्हनि में आसुरी गुण अची विया आहिनि त उन्हनि उहो भ्रष्टाचारी थी विया। बाबा चवनि था कि उहे ई मनुष्य जो श्रेष्ठाचारी था हुया, हाणे उन्हनि में आसुरी गुण अची विया। मुख्य धर्म शास्त्र 4 आहिनि ऐं ॿियो कोई धर्म शास्त्र आहे ई न। अगरि आहे त बि नंढा मठ पंड स्थापन कया आहिनि। जीअं मनुष्य सन्यासियुनि जो मठ आहे, बौद्धिन जो मठ आहे, बुद्ध बौद्धी धर्म स्थापन कई। उहो चईंदा असांजो फलाणो धर्म शास्त्र आहे। हाणे भारतवासियुनि जो धर्म शास्त्र त हिकु ई आहे, गीता। सत्युगी देवी देवता धर्म जो शास्त्र आहे हिकु। सत्युगी देवी देवता धर्म जो शास्त्र आहे हिकु। बाबा उन्हनि खे श्रीमद भगवत गीता चइबो न। गीता माता आहे न, उनजो रचयिता परम पिता परमात्मा आहे। गीता जो पति के बाबा ऐं गीता माता। पोइ हुन माता सां पहिरियों ॿार कहिड़ो निकितो? श्री कृष्ण। श्री ऐं मम्मा राधे। श्री कृष्ण जी आत्मा जॾहिं 84 जन्म पूरा कंदी आहे तॾहिं गीता जे भगवान ज्ञान सागर परम पिता परमात्मा सां सहज राजयोग ऐं ज्ञान सिखी ऊंच पाईंदी आहे, ऊंच पद पाईंदी आहे। श्री कृष्ण जी आत्मा 84 जन्म पूरा करे पोइ सहज राजयोग ऐं ज्ञान सिखी ऊंच पद पाईंदी आहे। अहिड़ा ऊंच ते ऊंच धर्म शास्त्र के खंडन करे छॾियो। जे कारण ही भारत कौड़ी तुल्य ठहियो आहे। ये भी ड्रामा में एक भूल आहे जो भारत के खंडन करे छॾियो अथनि। बाप हाणे जो सच्ची गीता ॿुधाइनि था उहो निकिरणी खपे। सच्ची गीता गवर्नमेंट खे छपाइणी खपे। इहा आहे ई श्रीमद भगवान वाचे। हाणे बाबा चवनि था कि गवर्नमेंट खे सच्ची गीता छपाइणी खपे। ॿार प्रति बाप डायरेक्शन ॾींदा आहिनि। सुठी रीति लिखणो खपे शॉर्ट में कि गीता ज्ञान छा आहे। तव्हां ॼाणदा आहियो सच्ची गीता 100 सेकेंड में जीवन मुक्ति मिली वेंदी आहे न। बाप जो ठही बाप खां वरितो वठणो आहे। बीज ॼाणो ड्रामा जे चक्कर खे सम्झणो आहे। ॻाईंदा बि आहिनि सत्युग आदि सत्य पौड़ी आहे न। ॾिसो गुरु नानक देव जो बाबा जी महिमा कई अथई, ॾाढी मतिलबु थोरी सही कई अथई। जीअं ॻाईंदा आहिनि न, सत्युग
सत्युग आदि सत्य, आए भी सत्य, होसी भी सत्य। मतलब ये ड्रामो जो ठहला ये सत्य सत्य ही आए, जार के जाणो खपे। और इन ड्रामे जो चक्कर जो फिरणो तो फिरणो ही है। और बाबा तो आए ही सत्य न, झाड़ की जानना ही सहज है। इन जो बीज मथे में आई ये वैरायटी धर्मन जो झाड़ आहे न, इन में सब अची वेंदा आहिनि। बाक़ी नंढी नंढियूं टालियूं त अथाह आहिनि। बाबा चवनि था मत पंट ॾाढा आहिनि। भारत जो आदि सनातन देवी देवता धर्म आहे न, उहा कंहिं स्थापन कयो? भगवान कई न, कोई मनुष्य त न कयो न। श्री कृष्ण त दैवी गुण वारो मनुष्य हुयो, वो 84 जन्म पूरा करे हाणे अंतिम जन्म में आहे। श्री कृष्ण जी आत्मा सूर्यवंशी, चंद्रवंशी, वैश्यवंशी ठहींदे ठहींदे कलायूं कम थींदी वेंदियूं। त ईअं 84 जन्मनि में कलायूं कम थींदी वेंदियूं। सूर्यवंशी राजधानी जो सतयुग में श्रेष्ठाचारी हुई, हाणे कलयुग में भ्रष्टाचारी थी, हाणे वरी का श्रेष्ठाचारी ठहे थी। तव्हांजी बुद्धि में आ कि ऊच से ऊच पाठ कंहिंजो आ, हाणे तव्हां ॼाणे विया आहिनि मुख्य आहे ई शिवाय नमो। त उन्हनि जी महिमा है न, उहा ब्रह्मा विष्णु शंकर जे लाइ न ॻाए सघंदा आहिनि। ये जेकी महिमा है यह बाबा चवनि था कि बाबा जी जो महिमा है ये ब्रह्मा विष्णु शंकर जे लाइ न ॻाए सघंदा आहिनि। ऊंचे से ऊंचे पाठ कंहिंजो आहे? बाबा जो आहे। बाबा चवनि था कि हाणे तव्हांखे सभु ॼाणे वठो न। प्रेसिडेंट जी महिमा प्राइम मिनिस्टर के अथवा ॿिए खे थोरी ॾींदासीं। अलॻि अलॻि टाइटल आहिनि न, सभु हिकु त न थी सघंदा आहिनि। तव्हां ॿार ॼाणदा आहियो, हाणे बुद्धि मिली आहे। तव्हां ॼाणदा आहियो क्राइस्ट खे बि पंहिंजो क्रिश्चन धर्म स्थापन करण जो पाठ मिलियो हुयो। आत्मा त बिंदी आहे न, हुन आत्मा में पाठ भरियल आहे। क्रिश्चन धर्म जी स्थापना करे पोइ पुनर्जन्म वठंदे पालना कंदे कंदे सतो रजो तमो में अचणो ई आहे। भाई हर आत्मा के 5 पाठ बजाय तमो प्रधानता में अचणो ई आहे। लेकिन बाबा के कभी भी तमो प्रधानता में न अचणो हूंदो आहे। पिछाड़ी में सॼो झाड़ जड़ी बूट थियणो ई आहे। हर हिक खे केतिरो समय पाठ मिलियो आहे। बौद्ध खे केतिरो समय पालना करणी आहे ये भी तव्हां ॼाणदा आहियो। भिन्न भिन्न नाम रूप में जन्म वठंदा ई रहंदा आहिनि। भिन्न भिन्न नाम रूप में जन्म वठंदा ई रहंदा आहिनि। हाणे बाबा तव्हांजी केतिरी विशाल बुद्धि ठाती अथई न, परंतु कोई त शिव बाबा खे यादि बि न कंदा आहिनि। बेहद जो बाप बेहद स्वर्ग जो वरसो ॾींदा आहिनि। ये भी तव्हां सम्झाए न सघंदा आहियो। बाबा ॾाढो बार सम्झाए थी, आत्मा में अविनाशी पाठ नूंदल आहे। हिकु शरीर छॾे पोइ ॿियो वठणो ई पवंदो। केतिरी गुही ॻाल्हियूं आहिनि समझण जी। जो स्कूल में रोज पढ़दा हूंदा उहे ई सम्झदा। कोई त हलदे हलदे थकी पवंदा आहिनि, ॻाईंदा बि आहियूं न, तव्हां माता पिता असां बालक तव्हांजा। बाप चईंदा आहिनि असां तव्हांखे स्वर्ग जा सुख गनेरी ॾियण जो पुरुषार्थ था करो, तव्हां थको न। बाबा चवनि था कि मां तव्हांखे वरसो ॾियण जे लाइ पुरुषार्थ करायां थो। असां तव्हांखे स्वर्ग जो सुख गनेरे ॾियण जो पुरुषार्थ करायां थो। तव्हां हिन में थको न। एतिरी ऊच ते ऊच पढ़ाई पढ़ण तव्हां छॾे ॾींदा आहियो। बाबा चवनि था एतिरी ऊच ते ऊच पढ़ाई तव्हां छॾे ॾींदा आहियो। कोई त पढ़ाई छॾे पोइ विकार में बि हली वेंदा आहिनि, जीअं हुयो उअं ठही वेंदा आहिनि। हलदे हलदे किरी पवंदा आहिनि। पोइ छा थींदो? भले उते सुख में आहे, सत्युग में त ईंदो, परंतु पद में त फर्क़ु पइजी वेंदो न। बाबा चवनि था हिते सभु दुखी आहिनि,
हुते राज प्रजा सभिनि खे सुख ई सुख आहे। पोइ बि पद त ऊंचो वठणो खपे न। पढ़ाई छॾे ॾींदा त माता पिता चइण जे तव्हां लाइक न थींदा। बाप स्वर्ग जो वर्षो वधदे वधदे कई ॿार थकी पवंदा आहिनि, चईंदा आहिनि बस असांखां हाणे नथो थिए। हलदे हलदे माया वार करे ॾींदा आहिनि त लौटी वेंदा आहिनि। जो जमा कयो उहो पोइ ना थी वेंदो, बाक़ी छा ठहींदा? स्वर्ग में भले वेंदा लेकिन बिल्कुलु ई साधारण प्रजा वञी करे ठहींदा। बाप चईंदा आहिनि असांजो ठही करे पोइ थकी करे वेही रहंदा आहियो या ट्रेटर ठही वेंदा आहियो त प्रजा में चंडाल वञी करे ठहींदा। त कॾहिं बि बाबा जी पढ़ाई जो असां पढ़ूं था, बाबा सां जो प्रतिज्ञा करो था उहा छॾे न ॾियो, न त स्वर्ग में असां प्रजा में चंडाल वञी करे ठहींदासीं। कॾहिं बि बाबा जे ज्ञान जी निंदा बि न कजो ऐं थकजो बि न। जेतिरो करे सघो था न ओतिरो कंदा हलो। हाणे बाबा खे चई छॾो बाबा मां एतिरो ई करे सघंदी आहियां। सभी भई राजधानी स्थापना थी थिए त सभी प्रकार जा मनुष्य खपनि न। स्वर्ग जो मालिक ठहींदे ठहींदे अगरि पढ़ाई छॾे ॾींदा हो त हुन जहिड़ो महान मूर्ख दुनिया में कोई न आहे। लिखंदा बि आहिनि तव्हां माता पिता सां बालक तव्हांजा, तव्हांजी कृपा सां सुख जा ॾाढा सुख, स्वर्ग जा ॾाढा सुख गनेरे मिलंदा आहिनि। कृपा करो। बाप चईंदा कृपा जी त हिते ॻाल्हि न आहे। मां टीचर आहियां, पढ़ाईंदो आहियां, पुरुषार्थ था करूं सुठे मार्क्स सां पास थियण जो। बाक़ी मां थोरी वेही सभिनि खे आशीर्वाद कंदमि। छोकी बाबा जा त सभी ॿार आहिनि। तव्हां योग में रहो त ताक़त मिलदी रहेंगी। सभी थोड़ी गद्दी ते वेहींदा। बाबा चवंदा हिकु ॿ जे सर ते वेहींदव छा? जो धर्म मुख्य आहे चार, शास्त्र भी चार आहिनि, उन्हनि में मुख्य आहे गीता। बाक़ी सभु उन्हनि जा ॿार आहिनि। बाबा चवंदा बाक़ी सभु धर्म शास्त्र सभु उनजा ॿार आहिनि। हाणे बाप सम्मुख सम्झाइनि था सिर्फ़ गीता पढ़ण सां थोरी राजाउनि जो राजा ठही वेंदासीं। गीता बाबा भी गीता पढ़ी है, जो दुनिया में गीता पढ़ण सां थोरी कोई राजाउनि जो राजा ठही वेंदा। ब्रह्मा बाबा भी चवंदा मां भी गीता पढ़ी है, परंतु हुन सां थींदो त कुछ भी न आहे। ये सभु भक्ति मार्ग जा शास्त्र आहिनि। तव्हांखे पुरुषार्थ करे 16 कला संपूर्ण ठहिणो। हाणे त तव्हां में कोई कला न आहे, कोई गुण न रहियो आहे। बाबा चवंदा कि तव्हांखे हाणे ये सभु पुरुषार्थ करे अहिड़ो ठहिणो आहे। हाणे त तव्हां में कोई कला कोई गुण न आहे। ॻाईंदा बि आहिनि मुझ निर्गुण हारे में कोई गुण न आहे, आपे तरस करे। असांखे 16 कला संपूर्ण ठाहियो, जो असां हुयासीं पोइ वरी ठाहियो। बाबा खे चईंदा बि आहिनि भक्ति मार्ग में। हाणे तव्हां ॼाणदा आहियो बाप सम्मुख अची करे सम्झाइनि था। हिकु निर्गुण संस्था बि ठाती आहे न। निर्गुण निराकार जो अर्थ भी न ॼाणदा आहिनि। निर्गुण अर्थात निर्गुण संस्था मतलब मुंहिंजे मुंह में कोई गुण न आहे। निर्गुण निराकार जो अर्थ भी न ॼाणदा आहिनि। शिव जो त आकार भी आहे, जंहिंजो नाम आहे त ज़रूर चीज भी आहे न। आत्मा एतिरी सूक्ष्म आहे, हुनजो भी नाम आहे न। ब्रह्म तत्व जाते आत्मा ई निवास कंदियूं आहिनि, उहो भी नाम त आहे न। नाम रूप सां न्यारी त कोई चीज हूंदी न आहे। भगवान जो नाम रूप सां न्यारो, भगवान खे चईंदा आहिनि नाम रूप सां न्यारो, पोइ हुनखे सर्वव्यापी चईंदा आहिनि। ही केॾी वॾी भूल आहे न। त मनुष्य जॾहिं हिन ॻाल्हियुनि खे सम्झनि तॾहिं त निश्चय करनि बाबा असां तव्हांखे ॼाणियो, कल्प कल्प तव्हांखां असां राज्य भाग्य वठंदा आहियूं। अहिड़ो निश्चय थिए तॾहिं पढ़ी सघो। हितां खां ॿाहिरि निकिरंदा आहिनि ऐं भुलिजी वेंदा आहिनि।
जे करे पहिरियों त लिखवाए वठिणो खपे। बरोबर शिव बाबा आयो आहे राजयोग सिखलाइण, लिखी करे बि ॾींदा आहिनि, पोइ पढ़ंदा न आहिनि। ब्लड सां बि लिखी करे ॾींदा आहिनि, परंतु अॼु आहिनि न। माया केतिरी तिखी आहे न, बाप केतिरो वेही सम्झाईंदा आहिनि। तव्हांजी व्यंग मार्ग जी सर्विस तॾहिं थींदी जॾहिं अहिड़ा पत्र लिखंदव। तव्हांजी शक्ति सेना में भी नंबरवार आहिनि बाबा चवंदा। त हाणे बाबा चवंदा चई न, बाबा गवर्नमेंट खे चओ कि सच्ची गीता, गवर्नमेंट खे भी सच्ची गीता छपवाइणी खपे, गवर्नमेंट खे भी। त बाबा चवंदा ईअं अहिड़ा बाबा जो भी असांखे ॿुधाईंदा आहिनि, अहिड़ा पत्र लिखी करे ॾियो। तव्हां शक्ति सेना भी नंबरवार आहे न। कोई चीफ कमांडर आहे, कोई कैप्टन आहे, कोई मेजर आहे, कोई सिपाही सां गॾु बोझो उठाइण वारा भी आहिनि। सॼी सेना आहे न। बाबा त पुरुषारत कराईंदा आहिनि। हर हिक जी पुरुषारत करण सां सम्झ में ईंदो आहे ये राजा रानी ठहींदा, बस सुठी साहूकार प्रजा में वेंदा, या साधारण प्रजा में ईंदा, या दास दासी ठहींदा। राजा रानी केरु ठहींदो? जेको सुठी रीति पुरुषारत कंदो, ॿियनि खे भी ज्ञान दान कंदो। प्रजा केरु हूंदी? जो ॿाहिरि रहंदा आहिनि, मतलब जो घर गृहस्थी में रही करे बाबा जी धारणा कंदा आहिनि, पवित्र रहंदा आहिनि, धारणा भी कंदा आहिनि, लेकिन सेवा न कंदा आहिनि। ऐं पोइ साधारण प्रजा कहिड़ी रहंदी? जो सिर्फ़ बाबा जो ज्ञान सुठो लॻंदो आहे, लेकिन धारणा न करे सघंदा आहिनि। ऐं बाबा राजधानी में दास दासी केरु ठहींदो? जो बाबा जे घर में भी ईंदो आहे, ज्ञान भी ॿुधो आहे, लेकिन विघ्न विझंदो आहे, ॿियनि जे लाइ उल्टी सुल्टी ॻाल्हियूं फैलाईंदो। बाबा जे घर में भी अची करे बाबा जो चई करे भी बाबा जी श्रीमत जे विपरीत कार्य अगर असां करूं था, पढ़ाई नथा पढ़ूं, सेंटर जे ईंदे हुए भी मुरली ॿुधंदे हुए भी उनजो धारणा नथा करूं, त उहा दास दासी ठहींदियूं। त ही त बिल्कुलु सहज आहे न सम्झण जी ॻाल्हि कि केरु महाराजा महारानी ठहींदो, केरु रॉयल प्रजा ठहींदी, केरु साधारण प्रजा ठहींदी, केरु दास दासी ठहींदो। त पहिरीं मुख्य ॻाल्हि खे उठाइणो आहे। बाबा केतिरी ललकार कंदा आहिनि महारथियुनि खे। अॼु बाबा चवंदा कि गवर्नमेंट खे भी ॿुधायो त व्यंग मार्ग जी सर्विस जे लाइ वीचार हलणो खपे। अच्छा, मीठी मीठी सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी भी रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सारा पढ़ाई में थकणो न आहे। उच ते उच पढ़ाई रोज पढ़णी ऐं पढ़ाइणी। ॿियो आहे व्यंग मार्ग जी सर्विस करण जी युक्तियूं कढो। ॿिए सां कीअं रोज रोज सर्विस करे सघंदा आहियूं, हिनजी युक्ति रचो। योग में रही बाप सां ताक़त वठणी आहे। बाक़ी बाबा चई न, मुझसां कृपा आशीर्वाद न मांगो, खुद ही योग में रहो, खुद ही पढ़ाई करो, पुरुषारत करो और पंहिंजे मथां आपे ही कृपा और आशीर्वाद करो। वरदाननि जी दिव्य पालना द्वारा सहज और श्रेष्ठ जीवन जो अनुभव करण वारा सदा खुश नसीब ठो। बाप दादा संगम युग ते सभी ॿारनि जी टे संबंध सां पालना कंदा आहिनि। बाप जे संबंध सां बाबा असांखे वर्षे जी स्मृति द्वारा पालना कंदा आहिनि। शिक्षक जे संबंध सां पढ़ाई जी पालना ऐं सतगुरु जे संबंध सां वरदाननि जी अनुभूति जी पालना हिक ही समय ते सभिनि खे मिले थी। हिन दिव्य पालना द्वारा सहज ऐं श्रेष्ठ जीवन जो अनुभव कंदा रहंदा।
जी असांखे कंहिं बाबा बाप जी संबंध सां वर्षे जी स्मृति द्वारा पालना करनि था। शिक्षक जे संबंध सां पढ़ाई जी पालना, सतगुरु जी संबंध सां वरदाननि जी अनुभूति जी पालना। तो इन रीति असां कहिड़ो बि संबंध यादि रखंदासीं न त स्वयं खे बाबा सां गॾु बाबा जी चित्र छाया जे हेठां अनुभव कंदा। हिकु ई समय सभिनि खे मिले थी। हिन दिव्य पालना द्वारा सहज और श्रेष्ठ जीवन जो अनुभव कंदा रहो। मेहनत और मुश्किल शब्द भी समाप्त थी वञे तॾहिं चईंदासीं खुश नसीब आत्मा। जेके असांखे जीवन में मेहनत लगे थी न, अगर पुरुषार्थ में मेहनत लगे थी, बाबा के याद करण में मेहनत या मुश्किल अगर अनुभव थे तो इन टे संबंधन सां बाबा जो जी पालना करे तो उनकी सदा स्मृति में रखता थे न त असांजो जीवन ये मेहनत और मुश्किल शब्द समाप्त थी वेंदो ऐं तॾहिं असां छा कहलाईंदासीं खुश नसीब आत्मा। त बाबा के बाप जे संबंध में असांखे कहिड़ो वरसो थो मिले, ये याद रखण सां सहज याद रहंदी। बाबा जी पढ़ाई याद करण सां बाबा जी सहज याद अची वेंदी। बाबा जी वरदाननि जी याद रखण सां बाबा जी सहज याद अची वेंदी। त सदा खुश नसीब थी वेंदासीं। स्लोगन बाप सां गॾु गॾु सर्व आत्माउनि जी स्नेही थियणी सच्ची सद्भावना आहे। त असांखे बाबा सां गॾु गॾु सर्व आत्माउनि जो बि स्नेही थियणो आहे। कल भी बाबा चई न स्नेह ऐं संतुष्ट संपन्न व्यवहार हुजणो खपे असांजो। त कोई कहिड़ो बि आहे असली सां हुनखे आत्मिक दृष्टि सां ॾिसंदा आहियूं न त आपे ई आत्मिक स्नेह उत्पन्न थी वेंदो आहे। त इहे ई सच्ची सद्भावना आहे। अच्छा, ओम शांति। बाबा के याद करो,